भाइयों, अगर आपको वीडियो पसंद आए तो हमारे सिंध मलाखड़ा यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लेना। वाह वाह साबन हो थी पोटो असल कोपी हो गई हदबाजिया कुर्बान हो थी पोटो इरशाद पर यार कर दिल 1000। शेर जी अब्दुल गफूर खास के लिए साईं मोहम्मद रमज़ान जा शहज़ादान जे पुलिस इंतज़ामिया में हर साल थींदो आहे 1000 रुपया कमदार गुलज़ार खास के लिए पुलिस जे शान ऐं मान में हुननि जे फ़र्ज़ में जेका हुननि फ़र्ज़ निभायो आहे उन में 1000 रुपया वापसि आयो आहे। 500 रुपया गुलबदर खास के लिए दिल है कमदार गुलज़ार खास के लिए सलीम खास के लिए बरादर सख़्तु मुक़ाबिलो 1000 रुपया दी सजण खास के लिए बराबर। हाँ हाँ मरियो मरियो हाँ अॼु लॻे त ॿुध बेचार मरियो। हाँ हाँ पेन हाँ पेन हाँ पेन प्रेम दीन 200 रुपया गुलज़ार खास के लिए मूंखां वठि प्रेम दीन 200 रुपया कंदार गुलज़ार खास के लिए मूंखां वठि ये मंसूर जो कंदार। हाँ पेन वञ वॾी आफ़त आहे शाबाश आहे माई ये न मोहन हाँ मरियो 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 हाणे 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 मरियो मरियो वॾी आफ़त कराई ॾे वॾो वाह पहलवान साईं गुलाम शाह भले पहलवान काल्ह इनाम जी बरसात हो साईं जे पुठां पर अफ़सोस आहे अॼु बिल एतिरो या इनाम न मिलियो साईं खे। 500 रुपया वरी इनाम मोकिलियो आहे। 4500 रुपया बिल आहिनि ते सजण खास के लिए 500 पहलवान साईं गुलाम शाह साईं इहा हाँ हलो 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 लॻे तारी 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 मरियो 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 हला हला अलाह कंदो उल्टी ईंदो। वाह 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 साईं वाह वारे साईं वाह वारे साईं वाह। 5000 में दोस्त वटि अली 500 रुपया सुमारे ॾियनि अली हसन वठे दफ़े बि छा पियो करे 5000 रुपया पिला हीरे जोड़ीअ जो इहो मिसाल आहे। ख़ासि कहिड़ी भलो मला त लाला रही बि भलो मला। इनाम साईं गुलाब शाह खे वॾी भला मारियासीं। हाणे लाला मियां शहबाज शरीफ प्रेम दिल जंहिंमें 300 रुपया मिला डॉक्टर खादिम हुसैन ऐं ख़ासि करे बरादर जा 300 रुपया मूं में मौजूद आहिनि। बारे खान साहिबु लाला रही पठान हुआ थोरी तव्हांखे अञा बि घर सुख नथो ॾिए न। हा हा ग़रीब जो वक़्तु तव्हांखे वज़न अची पियो आहे। वाह वाह लाला रही सख़्तु मुक़ाबला टंडोला हाणे मीरपुर ख़ास उमरकोट जा मुक़ाबला लाला बि लाला रहीमा रहीमा। हा पर ख़ासि के लिए बि बिरादर राज भाग और पाड़ो सख़्तु। वाह वाह लाला रहीमा वारे खे लॻे तारी लॻे तारी लॻे तारी। ॻाल्हि ॿुधो मल अदा हिकिड़ो मिंट एजाज़ चार चंड लॻी आहिनि मलाकरे खे ख़ासि करे बिरादर में अब्दुल गनी ख़ासि करे दिलबर ख़ासि करे ऐं हाजी गुल्लो ख़ासि करे वारे अब्दुल गफ़ूर ख़ासि करे पहलवान होशो ख़ासि करे मारे होशो ख़ासि करे पहलवान अली पहलवान साबन होते ॿुधो वारे पहलवान वाह साबन होते ॿुधो अली सद शेर पहलवान तव्हांजे तासुरी जो अली फर हल वाह वाह भली जोड़ी ऐं हो थी पोटे बिल 1500 1500 बिल। वाह होती पोटरा वाह वाह पेड़ वाह बड़ी भला पहलवान वाह वाह होती बाबा न न बिल 1500 खणी होती पोटो वाह वाह। हद भई अली हसन थेबो जोर पहिरियों साबन होती पोटो इहो वॾो भाउ आहे कुर्बान जो। علي حسن سوڍو ۽ پهلوان صابن هوٿي ڪوٽو. هوٿي ڪوٽو ۽ ٿيٻو. آ آ علي حسن علي حسن مل سان هاڻي وڙهيو آهين. واه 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 صابن هوٿي ڪوٽو واه واه تاڙي لڳي تاڙي لڳي. 200 رپيا محمد ملڪ بروهي جا ٿي ويا علي حسن ٿيٻي تي ۽ صابن هوٿي ڪوٽي تي. اورتي اورتي م لڳي هوشو. واه واه. اورتي ڪي هيڏانهن مٽي ڏسي پرتي. واه مهربانيون سائين امر شيخ ڪلي. هڻ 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 ادا ٻوڙيو ته ڪجهه گهٽ ڪر. ڪٿي علي حسن جي وڃي ٻاڪرو ٿڏي صاحب جا 500 رپيا ٿين پهلا صابن وٽ ٻڌو سائين گلاب شاهه جنهن هزارين رپيا ڪل ڏنا مان ۽ سائين ڪئي ايوارڊ ڪيا آهن تاج ڪيا آهن پٽڪا ٽوپيون ٽافيون شيلڊون سرٽيفڪيٽ ايوارڊي پهلوان آهن ڊويزن جو 70 اسان جو سرواڻ آهي سائين گلاب شاهه واه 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 هڻ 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 پٽ هڻ هڻ. نه نه اسان جي ڪوئي فرق. هڪڙو منهنجو روپا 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 پهلوان ميان شهباز شيدي ۽ پهلوان عاشق کوسو. ادا سائين گلاب شاهه لاء خاص ڪري چوندو آهيان مان سڀئي سو سو ڏينداسين پر شرط آهي ته اسان پل نه پاڙ ڪونهي ڪري ته حمل جي چڙهي ويو ته اسان کي پئسا ڏيڻ ڏکيا لڳندا. ڀائي سائين کي چوندا سڀئي سو سو ڏينداسين. واه ماڇي آ واه ري ماڇي پٽ. ڪيڏي جهنجهي آ. حاجي کي ڀلو انعام ڏيو صابن کي انعام ڏيو دوستو هي ڀلو پهلوان آ صابن وٽ ٻڌو ها امر سائين ساڳيو تان تي هنن ڪجهه ڪونهي واه ري حاجي کي ڀلو آ ايڪو سائو سائين سائين آئون تو هٿ ٻڌئي سائين آئون تو هٿ ٻڌئي هڻ سائين آئون تو هٿ ٻڌئي هڻ آئون تو هٿ ٻڌئي هڻ سائين هڻ سائين هڻ هڻ نه ڇڏ هڻ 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 هلا ٿي مريو مروان مريو ڍڳو پير پورا ڍڳي جو ملهه هزار ڍڳو پير پورا مريو هل. ابڙو مري با رعايت تمام سٺي سروس پهلوان گرمنير خاصخيلي. ٽچ ٽچ لڳي پيا چارئي پاسا ٽچ ٽچ واه شهزادا پٽ واه ڪئميرا جيڪي هي منهن ڀرين پيا ۽ عين به ٽئي ننڍا ننڍا ڇوڪرا انهن ٽنهين کي سلام. گو 5000 پلا. پورا 5000 حمل کي ڌڪ ڏنو اٿس سائين مهرباني ڪري ته انعام ڏيو حمل کي پهلوان سائين گلاب شاهه قدر ڪيو. هن مان جيڪو چڙهيو فائنل ۾ فائنل ٿيندي آ قربان هوتي ٻوڏو وڙهندو. قربان هوتي ٻوڏو وڙهندو. سخت مقابلا پهلوان گل منير خاصخيلي لالاڻي جي پٺيان مل پوئي پهرين مل ۾ خاصخيلي ٻڏي چڪو آهي پوئين مل جو مقابلو سخت پيو هلي لالاڻي ان جو مخالف آهي راهب تڳڙ گل منير جي سائيڊ ڪريو هوشيار به ڪري خاصخيلي برادر جي مل ۾ ليڊر آهي سرواڻ آهي خاصخيلي برادر ۾ ڊاڪٽر صاحب حيدرآباد مان ڪهي ايندو آهي هن ڏينهن تي ان سان گڏ ان جو پيارو ڀاء منظور خاصخيلي واه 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 جهڙي ڪرڻي تهڙي ڀرڻي واه ري واه خاصخيلي واه مبارڪ هو خاصخيلي کي نعره حيدري. هاڻ ڳالهه ٻڌو سڀ ڏس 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 ادا جتي وطن ڪاڙ جو پورهيو ڪيڏي ڪيڏي رش ڪندو پئسا جتي.